भाई लो इ तो गजब हो गईल बा। पावर स्टार पवन सिंह के सामने ज्योति सिंह के नारा। जी नमस्कार, कैसन मानी रहुआ सब? उम्मीद करता नहीं अच्छा हो खब। काल पावर स्टार पवन सिंह के सासाराम में एगो जौन बा की उद्घाटन रहुए जौन में पावर स्टार पवन सिंह पहुंच रहन आ ओजी सरेआम जनता जौन बा की ज्योति भाभी के नारा लगावत रहुए यार। ज्योति भाभी के रउआ सब समझतानी, यानी पावर स्टार पवन सिंह के धर्म पत्नी के नारा ओजी लागत रहुए। यानी यही से पता चलता जे ज्योति सिंह के क्रेज जौन बा की जनता में कितना बन रहल बा। ई हमनी के एकरा के बहुत हल्का में नहीं लेबे के, काहे कि ज्योति सिंह हर मुद्दा पर हर समय पर जब भी जनता के कोनो दिक्कत होता तो ज्योति सिंह ओजी पहुंचतारी आ उ चीज के जनता बहुत बेखूबी तरीका से याद रखल बा आ सब लोग याद रखले बा। आ पावर स्टार पवन सिंह के जब आगमन होता तो जी सब लोग चिल्लाता ज्योति भाभी जिंदाबाद। हम बता दी कि बात जब पावर स्टार पवन सिंह के कान में गई हुई, जब ये बात पावर स्टार पवन सिंह सुनले हुई हन, जब ये बात पवन सिंह के कान में गुजल हुई तो वाकई में पावर स्टार पवन सिंह के याद आ गई हुई कि ज्योति सिंह के क्रेज धरातल पर कितना बन रहा बा। हम बता दी रहुआ सबके कि ज्योति सिंह हर समय हर वक्त जौन बा कि अब तैयारी कर रहल बाड़ी सिर्फ चुनाव के। आ चुनाव के तैयारी यही भरोसा पर, यही जौन बा कि विश्वास पर कर रहल बाड़ी कि उ जनता जौन बा की नारा लगा रहल बा। जौन जनता बा की ज्योति सिंह के अपना दिल के अंदर बैठा ले बा, उ जनता सब लोग मिल के ज्योति सिंह के विधायक बनाई। जितना लोग के ई लागत रहा कि ज्योति सिंह जौन बा की कुछ ना कर पाई है अकेले, उ सब लोग के बता दी कि ना, ज्योति सिंह धरातल पर इतना पकड़ बना ले बड़ी, इतना ज्यादा अपन दबदबा बना ले बड़ी कि अब वाकई में पावर स्टार पवन सिंह के सामने जौन बा की ज्योति सिंह के नारा गुज रहल बा। आ ई चीज के हल्का में नहीं खेलबे के। ज्योति सिंह पूरा तरीका से चुनाव मैदान में बाड़ी, पूरा तरीका से माटी से जुड़ल बाड़ी, जमीन से जुड़ल बाड़ी, लोग के समस्या में पहुंचतारी। आ उ चीज के हल्का में केहू के नहीं खेलबे के, काहे कि आज पावर स्टार पवन सिंह के सामने जो काल के घटना भइल बा, जो पावर स्टार पवन सिंह के बीच सभा में जो नाराबाजी भइल बा, उ चीज के सब लोग तो बहुत लोग ही कहता है कि कुछ लोग के सिखा के भेजल गए हुए, जौन लोग जाके पवन सिंह के सभा में ये तरीका से बात बोले। तो हम बता दी कि ई जनता हमें इनके सिखावे के ना पड़ेला, भोली हमें इनके दिल में जे बैठा रहेला ओकरा बारे में ई सब लोग बोले ले। ठीक है, तो ई सब लोग के केहू के सिखावला के जरूरत ना है, केहू के बतावला के जरूरत ना है। काहे कि रउआ सबके पता होई कि एकदम ना होला कि ऐसा जगह से उठ के ही जनता, ऐसा जगह से केहू के उठा के ही जनता धरातल पर एकदम शिखर पर पहुंचा देले। तो रउआ सब मेहनत का कहल जाला, लोग के समस्या में शामिल, लोग के जरूरत में जाके खड़ा भइल, उ चीज जौन बा की एक दिन इतिहास रच देला, एक दिन जौन बा की बहुत बड़ा मुकाम कायम करेला। आ उहे जौन बा की आज ज्योति सिंह के साथे भी दिख रहल बा। बाकी ज्योति सिंह काराकाट लोकसभा के कोनो ना कोनो विधानसभा क्षेत्र से चुनाव लड़िए। पार्टी निश्चित नहीं है कौना पार्टी से लड़िए, बाकी कई गो पार्टी से इनकर बात विचार भी चल रहा बा कि कहाँ से टिकट मिली, कैसे हुई। अगर ज्योति सिंह के टिकट कोनो पार्टी से ना मिली तो निर्दलीय लड़िए, लेकिन चुनाव जरूर लड़िए। आ ज्योति सिंह अगर विधायक बनतारी तो सर रउआ सब जान ली, भैया रउआ सब जान ली, चाचा रउआ सब जान ली कि एगो अलगे कीर्तिमान हुई आ एगो अलगे इतिहास हुई। काहे कि अभी पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह में कुछ अच्छा नहीं खे चल पावत, कुछ अच्छा नहीं खे चलत। दोनों जना अलग अलग बालो, पता ना चुनाव के वक्त का हुई, चुनाव के समय का हुई, ये वक्त बताई। बाकी पावर स्टार पवन सिंह के सभा में ही नाराबाजी रउआ सबके का साजिश के तहत लागता कि ज्योति सिंह के फैन फॉलोइंग लागता। कमेंट बॉक्स में अपन राय जरूर देम। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी, काहे कि भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले चैनल पर मिलेला। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।